गोमल यूनिवर्सिटी को 50 साल पूरे होने वाले हैं 2-2.5 साल बाद। आम तौर पर होता ये है कि ये जो सेलिब्रेशंस होती है, सेलिब्रेशन लॉन्ग टाइम के लिए चलती रहती है और फिर आखिर में एक दिन वो पीक पर पहुंच जाती है। कोमल यूनिवर्सिटी सूबे की दूसरी बड़ी यूनिवर्सिटी है, मुल्क की 5वें यूनिवर्सिटी है, तो इसका तारीख़ी अहमियत भी है। एरिया वाइज ये सबसे बड़ी यूनिवर्सिटी है सूबे की। डाइवर्सिटी के लिहाज से यह सबसे डाइवर्स यूनिवर्सिटी है। इंटरनेशनल स्टूडेंट्स इस यूनिवर्सिटी में सबसे ज़्यादा है और इस यूनिवर्सिटी के एलुमनाई जो है सारी दुनिया में हर जगह जिधर भी आप जाएंगे आपको गोमल यूनिवर्सिटी के एलुमनाई आपको मिलेंगे और की पोजीशंस पर। तो इन सारी बातों को देखते हुए हमें इसकी जो सेलिब्रेशन है इसको शायान शान तरीक़े से इसको सेलिब्रेट करना चाहिए। और नेचुरली जब हम सेलिब्रेट करते हैं तो सेलिब्रेशन के लिए फिर वक्त दरकार है, उससे रिलेटेड एक्टिविटीज़ होगी, उसमें कॉन्फ्रेंसेस होंगे, उसमें वर्कशॉप्स होंगे। मैं काफ़ी अरसे मेरे ख़्याल में 10 महीने तो तकरीबन हो गए। तो इस अरसे में अल्हम्दुलिल्लाह काफ़ी हद तक हमने चीज़ों को कंट्रोल किया है। फाइनेंसेस में आप लोगों ने देखा कि तनख्वाहें स्टेबल हो गई है, लोगों को तनख्वाहें मिल रही है। हाँ, एमफिल पीएचडी अलाउंस जो है वो हमने सबको स्टार्ट कर दिया। उसका नेचुरली बजट पर तो उसका असर पड़ेगा। पेंशनर से हम 10% पैसे काटते थे और 10% हमने सारे पेंशनर को दे दिया। और उसकी वजह यह है कि एक बंदे ने अगर सारी उम्र इस यूनिवर्सिटी को दी है तो मेरे ख़्याल में उसके हक़ पर हमें जो है मतलब उससे लेना नहीं चाहिए। तो वो भी यूनिवर्सिटी के बजट पर उसका भी असर पड़ेगा। इसी तरह से अभी हम क्लास 4 को अपग्रेड कर रहे हैं। मतलब सारे सूबे में तकरीबन बहुत सारी जगह हो गए हैं, इस यूनिवर्सिटी में नहीं हुए हैं। और आप लोगों ने देख लिया है कि यहाँ पर उनके काम को जब हम देखते हैं तो दिल खुश होता है। तो अगर वो इतना अच्छा काम करते हैं तो मेरे ख़्याल में हमें उसको अप्रिशिएट तो फिर करना होगा। और उसके लिए नेचुरली अप्रिसिएशन का बेहतरीन मेरे हिसाब से वो यही है कि उनका जो अपग्रेडेशन है वो करें। तो वो भी मेरे ख़्याल में तैयार है और उसको भी करेंगे। इधर मैंने जो वक्त गुजारा, मैं चाहता हूँ कि कुछ लोगों को हम कोई आउटस्टैंडिंग परफॉर्मेंस अवार्ड दें ताकि लोग इनकरेज हो। तो उसमें कुछ नाम तो मेरे जहन में है। मैं रिजल्ट्स पर जाता हूं। अगर मैं हफीज से शुरू करूं तो कैसा होगा? ठीक है, ये जितना भी कुछ हो रहा है ना, ये डायरेक्टर वर्क्स किधर बैठे करे, उसको क्रेडिट अल्टीमेटली वर्क्स को गया। सिराज साहब को क्यों करे? ओनसम की वजह से। ये सारा जो है ना, मैं सोच रहा था कितनी देर से, ये सारा जब मैंने सोचा तो मैंने सिराज साहब की वजह से सोचा है। जो हमारा वर्क्स सेक्शन है उसमें ख़ास तौर पर जो हफीज़ झगड़ा करता है, मेरे साथ भी करता है और हर बंदे के साथ, तो द क्रेडिट गोज टू वर्क्स डिपार्टमेंट। डायरेक्टर एडमन और उसका टीम और उसमें उसके साथ उमर जो है, इसको इंक्लूड करना कि इन्होंने जो शक्ल चेंज की है ना यूनिवर्सिटी का, इसको अगर हम अप्रिशिएट ना करें तो ज़्यादती होगी। शकीब साहब
کہ اس نے جتنا کام سٹی کیمپس میں کیا ہے، اور ہمارے پاس میڈیا ٹیم وتھ آئی ٹی سروسز، کہ ان لوگوں نے ہمیشہ کے لیے یونیورسٹی کو چینج کیا۔ اس سال تو یہ میرے مائنڈ میں کچھ لوگ تھے، آپ لوگوں نے سارا سب کا نام لیا ہے، میں نے ایک بندے کا نام لیا ہے۔ کچھ چیزیں جو ہے، یہ جو وار فوٹنگ والا معاملہ ہے نا، وار فوٹنگ کا معاملہ ڈیفرنٹ ہوتا ہے۔ ان لوگوں نے وار فوٹنگ پر کام کی ہے۔ قریشی صاحب تو ہوگا، اس کو ٹاپ پر رکھیں گے۔ ہم نے میڈیا کی بات کی ہے، تو میڈیا کے سارے ٹیم کی بات کی ہے، ٹھیک ہے۔ آئی ٹی میں تو یہ جو ہے فہیم ہم سیلف، اور میڈیا کے سارے ٹیم کو، اس میں یہ جو ہے راجہ ہے، اور اس میں وہ 2 لڑکے ہیں، تو یہ سارا ٹیم جو ہے میڈیا کے ہر بندے نے اس میں، تو یہ چند ایک گزارشات تھی، اور یہ میں نے آج کے دن کے لیے رکھی تھی۔ میں نے کہا کہ دیکھیں کہ آج کے دن ہم شروعات امید سے کریں، نئے سال خوشحالی سے کریں، سیلیبریشن سے کریں، تاکہ ہماری چیزیں جو ہے انشاءاللہ العزیز پورا سال ہمارا خوشی سے پھر گزرے۔ مجھے امید ہے کہ انشاءاللہ العزیز یہ جو سال ہے، یہ سال ہمارا گومل یونیورسٹی کا، ایک بات میں کرتا ہوں، رائزنگ گومل، تو یہ ہمارا رائزنگ کا سال ہے، اور اگلے سال ہم جائیں گے شائننگ میں انشاءاللہ۔ تو جب ہم گولڈن جوبلی میں انٹر ہو، تو ہم شائننگ گومل کو لے کے جائیں۔ تو یہی ایک میری جو ہے ڈریم ہے۔ تو اینی وے دا فورم از اوپن فار ڈسکشن، آپ لوگ دیکھ لیں جو بھی ہے، ادھر سے ڈین صاحب سے شروع کرتے، اگر کسی نے کچھ کہنا ہے تو ایک ہی رو میں چلیں گے تو زیادہ بہتر ہے۔ باقی سر آپ نے جتنی صفائی شروع کی ہے، صفائی صرف یہ نہیں کہ زمینوں کی، ذہنوں کی بھی صفائی شروع ہو گئی ہے سر۔ ہم سمجھتے ہیں، ہم دیکھ رہے ہیں کہ انشاءاللہ آپ کے دور میں سر یونیورسٹی، میں کہہ رہا تھا پہلے یونیورسٹی ایمرجنسی میں تھی، پھر وارڈ میں چلی گئی، اب انشاءاللہ آگے آ رہی ہے، نکل گئی، اسپتال سے نکل گئی ہے، اور انشاءاللہ آگے جائے گی۔ اور اب کی سر جو بھی انیشیٹو ہے، جو وہ ہے بہت افیکٹو ہے، روشنی آگے پھیلے گی، اور ایک دن آئے گا کہ سر گومل یونیورسٹی کا نام بہت روشن رہے گا آپ ہی کے دور میں انشاءاللہ۔ جی نوٹیفائی کی ہے، جو شاید نہیں بتایا گیا، ریڈریسل گریونسز کمیٹی بنائی ہے صاحب نے۔ دیکھیں ہمارے پاس تو 400 سے زیادہ کیسز اس وقت بھی کورٹ میں ہیں، اور جو بھی ہوتا ہے ان کو یہاں کوئی سنوائی نہیں ہوتی تھی، کورٹ چلے جاتے ہیں، کورٹ چلے جاتے ہیں۔ یونیورسٹی کے پیسے بھی خرچ ہوئے، ٹائم بھی خرچ ہوا، وہاں سے جو ہے نا جو ڈیسیژن آ گیا مجبوراً ہمیں امپلیمنٹ بھی کرنا پڑتا ہے۔ تو سر نے کہا کیوں نہ ہم یہاں کمیٹی بنا کے آپ لوگوں کے مسائل یہاں سنیں، یہاں حل ہو جائیں، لوگوں کو بھی تکلیف نہیں ہوگی اور کورٹ میں بھی ہماری بدنامی نہیں ہوگی۔ فرسٹ ٹائم ہمارے میں سیکورٹی سیکشن میں، ایچ او ڈیز میں اتنی زیادہ کوارڈینیشن ڈیولپ ہوئی کہ جس کی وجہ سے پروووسٹ سیکشن جو ہے ریکوریز بھی کر سکا۔ ہم نے رینوویشن کی ہے، ہم نے بیوٹیفیکیشن کا کام کیا ہے، اور تمام کا تمام اپنے ریسورسز سے کیا ہے۔ اس کے علاوہ آئی تھنک کہ میں نے پاکستان کی بہت ساری یونیورسٹیز وزٹ کی ہیں، جو ہمارا کووڈ-19 کا سیٹ اپ ہے، وہ میرا خیال ہے غالباً پاکستان میں جو اچھا سیٹ اپ اگر کہیں ہے تو ہمارے پاس ہے۔ آپ جانتے ہیں کہ پہلے پے اور پینشن کے بہت مسائل تھے۔ ایک تنخواہ لینے کے بعد امپلائز پوچھتے تھے کہ اگلی تنخواہ ہے کب ملے گی، یہی مسئلہ پینشن کا بھی تھا، تو وہ مسائل حل ہو گئے۔ سر میں آج ایچ ایس سی کی بات کرتا ہوں، کل ہم یونیورسٹی کے بجٹ پہ ڈسکس کر رہے تھے، تو بجٹ کے جب کمپوننٹ پہ انہوں نے ڈسکس کیا، 2-3 چیزوں پہ انہوں نے خاص پرٹیکولرلی انہوں نے توجہ دی کہ ایک تو آپ نے اون ریسورسز بڑھائے ہیں، اس کے علاوہ اسٹوڈنٹ اسٹرینتھ آپ نے اچھی کی ہے، اور ڈیفیسٹ کو کم کیا ہے، اور ایکسپینڈیچر کو بھی کنٹرول میں انہوں نے رکھا۔ تو میں نے ان کے جواب میں یہی کہا یہ ڈسکشن کے کہ ہمارا کپتان جو ہے وہ کمپیٹنٹ اور اہل ہے، جس کی وجہ سے سب چیز ممکن ہو رہی ہے، اور ہم نے وہی چیز آگے دکھائی ہے۔ اور سب سے بڑی بات ہمارے لیے ایک اور بھی ہے سر، ہماری گومل ٹی وی جو ویب پیج جو پہلے گزارا تھا، اس کے 10,000 ویورز ہو گئے ہیں، جو کہ کریڈٹ سب کے لیے ہے سر۔ میں ادھر آ کے، میں تو ایڈمنسٹریشن کا بندہ نہیں ہوں، لیکن وائس چانسلر صاحب نے
मैं समझता हूँ कि उनमें मैंने 3 ऐसी चीज़ें देखी हैं। सबसे पहले तो ओनरशिप लेते हैं, जिस भी काम में मेरे साथ लगे हैं मुझसे ज़्यादा दिलचस्पी उन्होंने ली है। और दूसरी बात कि वो स्टैंड लेते हैं आप पे। और तीसरी बात यह है कि उन्होंने मुझे कहा था कि यू शुड डिबेट विद मी, मुझे आप तुम कन्वेंस करो फिर मैं आगे जाता हूँ आपके साथ। वो सुनते हैं आपकी बात, आप उससे बात करते हैं, आप उसको कायल करते हैं। वो जानते हैं कि कभी कभी किसी मामले पे मैं 3-3, 4-4 दफ़ा उनसे डिस्कशन करता हूँ, बट ही डजंट माइंड। लेकिन वैनसम कॉलेज का यस वो एक बड़ी मतलब है कि एक बड़ी कामयाबी थी। जी सर। उसके अलावा रिसेंटली आई हैव शेयर्ड विद यू जो हमारा CRBC का एक 2005 से मसला चल रहा था पेमेंट का, तो उसमें भी कोई पहला वो जो इंस्टॉलमेंट अभी तो छुट्टियाँ हो गई हैं, कोई 2.25 करोड़ रुपए थे, तो उसमें पहली इंस्टॉलमेंट हमारे पास आ रही है 95,50,000 रुपए की। और दूसरी उन्होंने कोर्ट ने आर्डर किया है कि वो 15 जनवरी के बाद दूसरी इंस्टॉलमेंट CRBC के साथ यहाँ पे इशू एक चल रहा था, उस पर बहुत सारे आर्बिट्रेशन हुई थी, लेकिन वो इम्प्लीमेंट नहीं हो रहा था, सुप्रीम कोर्ट से वापस आ गया था, इम्प्लीमेंटेशन नहीं थी, तो वो भी हमने जीत लिया और वो इंशाल्लाह हम उसके पीछे लगे हुए हैं। तो मैं थोड़ा सा इस चीज़ को हाईलाइट करना चाहूँगा कि डिस्पाइट ऑफ कोविड-19 जिसमें मतलब पूरे मुल्क में जो हालात थे वो इस तरह से थे, स्पेशली जो हमारी एकेडमिक्स है वो पूरे मुल्क में जो इफ़ेक्ट हो रही थी, लेकिन उसके बावजूद यहाँ पे गोमल यूनिवर्सिटी में जो है हमने एकेडमिक्स को बहुत बेहतर तरीके से जो है वो किया, और साथ साथ आपने जो फाइनेंस और बाकी जो इश्यूज़ थे उनको भी बड़ा अच्छे तरीके से हैंडल किया। इसमें सर एक तो आपकी डायनामिक लीडरशिप है, उसके अलावा जो सबसे इम्पॉर्टेंट चीज़ है वो है जो वर्किंग एनवायरनमेंट है सर, ये आपने जो बेहतर किया है, लोग जो है इनकरेज्ड हैं, वो मतलब हर काम जो है वो खुशी खुशी से करना चाहते हैं, और ये सबसे बड़ी जो है अचीवमेंट है मेरे ख्याल से। सेलिब्रेशन के हवाले से मैं अर्ज़ करूँगा कि इस हवाले से पहले प्लानिंग ज़रूर करनी चाहिए, और ख़ास तौर पे गोमल यूनिवर्सिटी जो जनूबी KP के एरिए की एक बड़ी यूनिवर्सिटी है, इसने शुमाली एरिए के साथ इसका कंपटीशन करने में एक बड़ा अहम किरदार अदा किया है। 50 साल पहले जब ये यूनिवर्सिटी नहीं थी तो उस वक्त क्या सूरत हाल थी, और अब यूनिवर्सिटी ने जनूबी KP को कहाँ पहुँचाया है, इसका हमें ज़रूर जायज़ा लेना चाहिए। और मुख्तलिफ़ फील्ड्स में गोमल यूनिवर्सिटी की अपनी एक हिस्ट्री है, इस हिस्ट्री पे तारीख़ पे पूरा एक काम होना चाहिए। इसने अफराद कार तैयार किए हैं मुख्तलिफ़ शोबों में, इंतहाई कामयाब इंसान जो है वो पाकिस्तान को और पूरी दुनिया को जो है वो दिए हैं। सर टाइम भी शॉर्ट है, सीनियर ने काफ़ी अच्छी बातें की, स्पेशली मैं सिराज साहब की सारी बातों को एक्नॉलेज भी करता हूँ। सर स्टूडेंट डिसिप्लिन के हवाले से 1974 से अभी तक किसी ने उस पर सोचा भी नहीं था, लेकिन सर आप आए और उस सारे रूल्स को आपने रिवाइज किया, और ये क्रेडिट भी सर आप ही को जाता है। दूसरा सर ये अर्निंग के हवाले से एक सजेशन थी कि अगर जिस बिल्डिंग में हम हैं वो अगर स्कूल या कॉलेज डिक्लेयर हो जाए, क्योंकि इस इलाके में गर्ल्स कॉलेज कोई भी नहीं है, ख़ासकर स्पेशली जो इधर एरिया वाले हैं वो सिटी, उनका आना जाना काफ़ी मसला है। सबसे पहले सर जो आपकी तरफ से मेंटल सेटिस्फेक्शन मिली है, एक तोहफा टीचिंग कम्युनिटी को, खुसूसन पूरे जो ना गोमल फैमिली को, वो एक बहुत बड़ी चीज़ है। दूसरी बात ये कि सिटी कैंपस जो फर्स्ट हिस्टोरिकल स्टेप आपने लिया है, 1974 से ये यूनिवर्सिटी बनी है गोमल यूनिवर्सिटी। सिटी कैंपस पे किसी ने तवज्जो नहीं दी। पहले जो ना ये समझ में आ रहा था ये रक्शे वाले टैक्सी वाले कि वो जो साइंस कॉलेज है उधर जाना है, फिर जो ना साइंस कॉलेज भी भूल गए, फिर कहते थे कि महाजर वाली कब्रिस्तान वहाँ पे जाना, उस यूनिवर्सिटी में जाना है, उस कैंपस में। तो ये भी आपका जो ना सर जो ना आपकी वो है लीडरशिप है। अब जिस लेवल की यूनिवर्सिटी के हर काम को ऑन करते हैं, हर प्रोफेशन को, ये बहुत बड़ी चीज़ है। ऐसी ऐसी जगह पे हर एक कोने में जिसमें हम भी नहीं गए थे, वो चार दीवारी का चक्कर जो सिटी कैंपस का, तो यस सर बिल्कुल, तो ये ऑनरशिप है सर, ये भी जो ना आपकी वो है कि सुबह जब हम फैकल्टी में एंटर होते हैं तो एक बड़ी खुशदिली से एंटर होते हैं कि आज हमने ये काम करने हैं, और जब शाम को घर जाते हैं तो बड़े फ्री माइंड के साथ जाते हैं कि आज हमने कुछ किया है। मैं आपके पास आती हूँ अपने प्रॉब्लम्स लेके, मेरे प्रॉब्लम्स सॉल्व हो जाते हैं। यानी मकसद ये है कि इजी अप्रोच है, काम तो कर रहे हैं हम लोग, और इंशाल्लाह पॉजिटिवली आगे जाएंगे, और आपके कदम के साथ कदम मिला के और इसको यूनिवर्सिटी को बहुत अच्छी शाइनिंग इसमें ले जाएंगे। आपके साथ जिस तरह फ्रेंडली माहौल में हम काम करते हैं उसकी वजह से सारे जो स्टाफ को कॉन्फिडेंस मिला है, और मेरा ख्याल नहीं है कि इसका कोई भी सेक्शन हमारी यूनिवर्सिटी का ऐसा है जिसने इम्प्रूवमेंट ना की हो।
आपके आने के बाद। आपके जिस तरह आपने उन पे ट्रस्ट किया है उसके मुताबिक सब अच्छे तरीके से काम कर रहे हैं और उनमें कॉन्फिडेंस भी आया है और इस वक्त अच्छे एक खासी तादाद फीमेल की रिप्रेजेंट कर रही हैं यहाँ पे। सर सबसे पहले मैं आपको ये कहूँगा कि मेरी आपसे जब फर्स्ट सीटिंग हुई थी तो मैंने आपसे ये बात की थी कि आपने जो टर्म हम सब के लिए यूज़ किया गुमल फैमिली, तो इस चीज़ ने हम में ट्रस्ट और कॉन्फिडेंस पैदा किया और हमारे लिए वर्किंग एनवायरनमेंट पैदा हो। लेकिन अब हमारा ऐसा हो गया कि हम एक चांस को जो भी हम काम करना चाहते हैं कॉन्फिडेंटली काम करते हैं। इसमें सबसे पहले मैं सर लॉ कॉलेज का मैं ये जिक्र करूँगा क्योंकि मेरी फैकल्टी से रिलेटेड है। तो इस साल की जो अचीवमेंट है आपके होते हुए LLM हमारा हुआ है, उसके साथ साथ हमारी जो लॉ कॉलेज की स्ट्रेंथ भी बढ़ी है। हमारा जो IBA है या पब्लिक एडमिनिस्ट्रेशन है सर, इसमें इस साल तकरीबन हमारे 10 PhD प्रोड्यूस हुए और तकरीबन 50 MPhil हमारे MPhil हमने प्रोड्यूस किया। उसके साथ साथ सर जो मैंने आज डेटा देखा है, अगर हम दोनों डिपार्टमेंट्स को मिलाएं तो इस साल हमारे 100 पब्लिकेशंस हुए हैं। और इसी शेर के साथ कि खुदा करे कि मेरे अर्ज़ पाक पे उतरे वो फसले गुल जिसे अंदेशा ज़वाल ना हो। ये गुमल फैमिली का जो कंसेप्ट है वाइस चांसलर साहब ने दिया और इस एनवायरनमेंट में रहकर हर आदमी चाहे वो किसी भी फील्ड का है वो बढ़ चढ़ कर हिस्सा ले रहा है। और मैं ये भी कहूँगा कि जिन लोगों ने भी जितनी भी बातें की और ये वो इन्वायरमेंट है जिसमें हमें खुशी होती है कि हमारा दिल नहीं करता कि हम घर की तरफ जाएं, हम कोशिश करते हैं कि रात तक यहाँ पर यूनिवर्सिटी में हम काम करें। और मैंने पहली दफ़ा अपनी ये 30-32 साल सर्विस में मैंने देखा है जितनी कोऑर्डिनेशन प्रोवोस्ट के साथ या प्रॉक्टर के साथ या यहाँ पर जितने भी इदारे बड़े हैं, हमारे QC है या एकेडमिक है, ये मैंने देखा है। कभी भी मैंने नहीं देखा हर एक का किबला अपना अपना होता था, लेकिन इस इन्वायरमेंट में अब आकर हम सारे यकजा हो गए हैं। और इसी उम्मीद के साथ कि इंशाल्लाह ताला ये यूनिवर्सिटी 2021 में भी बहुत आगे जाएगी और ये वाइस चांसलर का जो विज़न है वो इंशाल्लाह ताला हम पूरा करेंगे इंशाल्लाह। यकीन कर हम घर वालों को भूल गए हैं और जज्बे के साथ काम करते हैं सर। हकीकत है पहले भी थे, जिस तरह मैडम ने बिल्कुल सही कहा, पहले भी थे सर, काम करते थे, सीधी बात है। ये जो कॉन्फिडेंस हमें मिला है ना सर, ये मैं खुद हैरान हूँ सर। हकीकत है ये डॉक्टर साहब वो काम हमसे हो गए हैं जो मैं कभी सोच भी नहीं सकता अपने तौर पर। इतना कॉन्फिडेंस और इतना अच्छा माहौल कोऑर्डिनेटेड मैनर से मिला है सर। मैं रात बैठा था, सारा रात बैठा, कुछ 4 बजे मैं फिर उठा, फिर सो गया, प्रेजेंटेशन तैयार कर रहा था। मैं रात सोया नहीं हूँ, प्रेजेंटेशन तैयार की है। मैं कंपेयर कर रहा था पिछले 10 सालों में सर इतने हमने अचीवमेंट्स, ये जो पब्लिक डिफेंस और ये जो चीज़ें हमने नहीं की, जो हमने इस दौर में ये सारा कुछ कर दिया है। हमारी कोई अचीवमेंट्स के लिए रास्ता नहीं होता था। लिखने के लिए हम जब कंपैरिजन करते थे तो हमारे पास हमारे सर शर्म से झुक जाते थे। आज हम प्राउडली फील कर सकते हैं, चाहे जो भी हो, जहाँ पर भी हो, हमारी अचीवमेंट की दास्तान लोग बयान करते हैं सर, हम नहीं बयान करते, लोग बयान करते हैं। ये भी एक बहुत बड़ा एक हर्डल था काफ़ी अर्से से। इन लोगों की डिग्री वो थी, उसमें टाइम लग रहा था MPhil PhDs में, तो वो भी चैनलाइज्ड हो गए। अंडर ग्रेड और ग्रेजुएट जो प्रोग्राम्स हैं उनकी ऑनलाइन क्लासेस, एग्ज़ाम, सारी चीज़ें हमारी बड़ी अच्छी जा रही हैं। तो आपकी लीडरशिप, आपकी विज़न मैटर करती है। टीम वर्क और जितने भी लोग हैं तो बेटर परफॉर्म कर रहे हैं। मैं भी बॉर्डर पे हूँ, काम कर रहा हूँ, तो अवेटेड है आपका विजिट, वो भी आपको दिखा देंगे। वो तो असल मैदान में सही। मैं तो खैर लोगों को कहता हूँ सियाचिन पे हूँ, क्योंकि लकी में जो था, लकी भी तकरीबन हार्ड एरिया था। वहाँ पे यूनिवर्सिटी इस्टेब्लिश करना, ना उसमें एक्सपर्टीज, ना टेक्निकल लोग, ना मटेरियल, कोई चीज़ नहीं मिलती थी, बस बराबर करनी पड़ती थी। जो गोल्डन जुबली के हवाले से ये की है, मेरा तो ये एक सजेशन होगी कि डीन साहबान अपनी फैकल्टी का एक मीटिंग कॉल करा के डिपार्टमेंट वाइज देख लें, जिसकी जो जो स्ट्रेंथ्स हैं उस हवाले से उनको वो दे दें, एक स्केड्यूल बना लें, उस तरतीब से हम चलेंगे और वो करेंगे। बड़े अच्छे दिन पे बड़ा अच्छा आगाज़ है, बहुत खुशी हो रही है सर कि आपने फैमिली का एक कंसेप्ट दिया, गुमल फैमिली का, और घर के बड़े की तरह से ही आप सारे मामलों को लेके चल रहे हैं, चाहे वो एडमिनिस्ट्रेटिव हैं या एकेडमिक। दूसरी पॉजिटिव चीज़ जो सर हम अब तक नोटिस करते आए हैं, कल आपने ख़ुद भी शेयर किया कि जब हम किसी काम का इरादा करते हैं तो आप फ्रंट से लीड करते हैं और आगे जाके सपोर्ट करते हैं।
دوسری اس کے ساتھ ایک بہت بڑی چیز ہے جو کہ سب لوگ محسوس کر رہے ہیں یہاں پہ کہ اب کلیئرٹی ہے، کنفیوژن نہیں ہے. آگے بڑھنے کے لیے ہمیشہ آپ کو کلیئرٹی چاہیے ہوتی ہے. کنفیوز اسٹیٹ میں بندہ توانائی بھی ضائع کر دیتا ہے اور کہیں پہنچ بھی نہیں پاتا، نہ سفر شروع کر پاتا ہے، تو اختتام تو ناممکن ہی ہے. سر مطلب اگر ہم دیکھیں تو زندگی گزارنے کے لیے پازیٹیوٹی، کنٹریبیوشن، اونرشپ، ہمبلنیس، یہ ساری ریکوائرمنٹس ہیں. تعریف کی بات نہیں ہے سر، اللہ پاک نے آپ کو ان چیزوں سے نوازا ہے سر. ہم بھی اسی لیڈ کو آگے لے کے چل رہے ہیں اور ہمارے ذہن میں یہی ہے. میں نے ڈیل کے لیے سر سلوگن رکھا ہوا ہے سکسیس سٹوری، کہ ہم نے انشاءاللہ تعالی بشرط زندگی آگے آنے والے سالوں میں اس کو مزید بہتر سے بہتر کی طرف سے لے کے ہی جانا ہے. اس کو غور سے سن کے اور فوراً ہی ہم اس کے اوپر کام کرنا شروع کرتے ہیں تو اس کے ریزلٹس بھی ہمیں ملتے ہیں. پچھلے دنوں سر آپ نے دیکھا کہ یہ جو گمز عام کا ایک فنکشن ہوا، جس جگہ پہ یہ ہوا، یہ آپ کے آنے سے پہلے ایک جنگل تھا، ہم تو وہاں پہلے بھی موجود تھے. آپ نے کہا کہ نہیں اس کو ڈیولپ کریں. اس وقت ہمارے ذہن میں یہ نہیں تھا کہ اس کا اتنا اچھا رزلٹ ہمیں ملے گا. اس ایک فنکشن کے بعد وہ جو ٹیم تھی وہاں پہ، وہ بار بار میں سن رہا تھا کہ آپ سے ریکویسٹ کر رہی تھی کہ ہمیں سی ایم کے فنکشن کے لیے بھی کائنڈلی آپ یہی کیمپس دیں. اور سب سے پہلے تو میں آپ کو شکریہ ادا کرتا ہوں کہ آپ نے ورک سیکریٹریٹ کے کاموں کو سراہا، اسپیشلی جو اس کا لیبر طبقہ ہے اس کو کافی آپ نے موٹیویٹ کیا. سر سب سے پہلے تو جب وائس چانسلر صاحب آئے تو انہوں نے مجھے کہا کہ ہم جو جب یونیورسٹی میں جو کام ہوں گے وہ تقریباً ہم اپنے ریسورسز سے کریں گے. ریسورسز جو ہمارے ہیں اس کو یوٹیلائز کریں گے. اسٹوڈنٹس کو بھی پروٹیکشن دی جائے، خاص کر فیمیلز کو. تو اس کے جو ہاسٹلز ہیں اس کو پروٹیکٹ کیا گیا. تو اس کا سب سے پہلے اگر میں آپ کے ساتھ شیئر کروں کہ جو ہم نے کام کیا، اگر ہم یہ جو ہم گورنمنٹ کے شیڈول کے ریٹس جو ہم استعمال کرتے ہیں، اگر وہی کام اگر ہم اس کے اوپر کرتے تو تقریباً 12,50,000 روپے بنتا ہے، جو کہ ہم نے 1,96,000 روپے میں کمپلیٹ کیا. یہ جو گولڈن جوبلی ہے میرے خیال میں اس کے اوپر میں فلی کام کرنا وہ کروں گی. اگر ہم 3 to 6 months لے کے ایک پلان ڈیولپ کرتے ہیں سارے اس کا، تو مطلب کہ کون کب کیا ایکٹیویٹی، کون سا ڈپارٹمنٹ، جو اتنے زیادہ ڈپارٹمنٹس ہیں ہمارے پاس، ایکیڈیمکس بھی اور باقی بھی، کیونکہ 2.5 years بہت ٹائم ہے. اور اس میں ہم اگر 3 to 6 months میں ایک پورا کا پورا پلان وہ کر لیتے ہیں، کیونکہ سیمینارز کے لیے یا کانفرنس کے لیے ڈیفینیٹلی سر ہمیں کافی ٹائم چاہیے ہوتا ہے. اگر ہم باہر کے اسپیکرس کو بلاتے ہیں یا ورکشاپس وغیرہ کے لیے، ٹرینرس کو یا اس طرح کی ایکٹیویٹیز کے لیے، تو I would really like to work in this کیونکہ سر ایک میرا اپنا بھی پلان تھا ایک اینول فنکشن کے، ایک اینول ویک کے حوالے سے. اگر ہم اس کو بھی آفٹر ایگزامینیشن کو انکارپوریٹ کرتے ہیں تو میرے خیال میں یہ جو گولڈن جوبلی کا ہے تو اس میں ہم ٹھیک ٹھاک اپنی اچیومنٹ کو ریکارڈ کر سکتے ہیں. اگر اور بھی زیادہ کام کرنا پڑے تو مطلب یہ ہے کہ میں کروں گا. لیکن ایک بات میں آپ لوگوں کے ساتھ شیئر کروں کہ جب تک آپ دل سے کام نہیں کرتے، دل سے اون نہیں کرتے، آپ آگے نہیں جا سکتے. جب تک آپ کے دل میں یہ ہو کہ میں تھوڑا سا دوسرے سے بڑا ہوں، دوسرا بندہ کبھی بھی کام نہیں کرے گا. یہ ایک چیز کہ انسان میں خاکساری ہو، ملنساری ہو، لیکن دیکھیں کہ خودداری کو ہم نے چھوڑنی نہیں ہے، اپنے کانفیڈنس کو چھوڑنا نہیں ہے. پھر اپنے ہر فیلو کو بھی پروٹیکشن دینا، یہ ہم سب کی ذمہ داری ہے. آج میں فیس بک پر اتنا ایکٹیو ہوں کہ میں کبھی نہیں ہوتا تھا، اور اس کی ایک وجہ یہ ہے کہ میں نے ہر فیملی ممبر کو پروٹیکٹ کرنا ہے.
ریسنٹلی میرے خلاف کوئی بولے نو پرابلم، مجھے کوئی فرق نہیں پڑتا ہے، لیکن میرے ساتھی کے خلاف کوئی بولے تو مجھے دکھ ہوتا ہے. تو یہ ہمارے فیملی اور اس فیملی کی کسی ممبر کے بارے میں کوئی بھی بولے، نیچرلی مجھے دکھ ہوتا ہے. اور کبھی کبھی ضروری نہیں ہے کہ اس دکھ کو میں براہ راست ایکسپریس کروں، لیکن بتانا ضروری ہوتا ہے. آج کل میں نے ایک سٹوری آپ لوگوں نے دیکھی ہوگی، میں نے فیس بک پر ڈالی ہے، سب نے دیکھی ہے، اور اس میں نے لکھا ہے کہ یہ گومل فیملی کے ہیروز کے لیے، اور اس میں نے کہا کہ کتوں کے بھونکنے پر آپ لوگ اس سے متاثر نہیں ہونے، نہ ان کی طرف دیکھنا ہے، اپنی ٹارگٹ کی طرف ہم نے مل کے جانا ہے. یہ صرف اس لیے کہ ہمارا کوئی بھی فیملی ممبر اس کو یہ فیل نہ ہو کہ بھئی میرے پیچھے کوئی نہیں ہے. ہم سب اس کے پیچھے ہے جو بھی بندہ کام کرتا ہے. With these words، جتنی اچھی بات آج میں نے سنی ہے نا، I'm feeling so proud. پتہ نہیں رات کو میں سو بھی سکوں گا یا نہیں سو سکوں گا. سب کا بہت شکریہ.